अगर ऑपोजिशन बेरोजगारी को मुद्दा बनाएगी तो आएंगे तो मोदी जी ही अगर ऑपोजिशन लोकतंत्र की ही दुहाई देती रही तो आएंगे तो मोदी जी अगर है महँगाए, है महँगाए ही तो तो जी। अगर ऑपोजिशन हाय महंगाई हाय महंगाई ही करती रही तो आएंगे तो मोदी जी ही अगर ऑपोजिशन जातीय जनगणना को ही समझाने में लगी रही तो आएंगे तो मोदी जी ही अगर ऑपोजिशन शिक्षा सेहत भाईचारा मोहब्बत की दुकान की ही बात करती रही तो आएंगे तो मोदी जी ही अब ऐसा नहीं है कि भारत देश के सशक्त सुलझ हुए वोटर को इन सब परेशानियों की जानकारी नहीं या वो इन तमाम समस्याओं से जूझ नहीं रहे हकीकत तो यह है कि ये सब पता है उसे वो वोट भी समझ बूझ कर ही कर रहा है पर सवाल यह है कि जिसे वो वोट कर रहा है उस तक वो वोट पहुंचा या नहीं तो जवाब बड़ा सादा सा है मौजूदा हालात बने रहे तो वोट ना उसकी पसंद की पार्टी तक पहुंचा है ना पहुंचेगा यानी खेल सारा ईवीएम के जरिए संभाला जा रहा है लोग पहले भी समझदार थे आज भी समझदार हैं और कल भी समझदार रहेंगे समझदारी की असल जरूरत ऑपोजिशन पार्टी को है जिन्हें अब बाकी के सारे मुद्दे भुलाकर ईवीएम पर एकजुट हो जाना चाहिए करें वो इलेक्शन कमीशन से सीधे संवाद फिर चाहे मुलाकात करनी पड़े या फिर सड़कों पर उतर धरना प्रदर्शन करना पड़े जब तक इस ईवीएम पे तमाम पोलिटिकल पार्टी की सहमति ना बन जाए तसली ना हो जाए कोई फायदा नहीं चुनाव में उतर

EVM ਦੇ ਮੁੱਦੇ ਉੱਤੇ ਹਲੂਨਾ ਦੇਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨਿਕ VOTING ਮਸ਼ੀਨਾਂ ਮਤਲਬ EVM ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਬਾਦ-ਬਿਵਾਦ ਨਾ ਨਹੀਂ ਹੈ ਕਈ ਵਿਕਸਤ ਦੇਸ਼ਾਂ ਵਿੱਚ ਵੋਟਾਂ ਪਾਉਣ ਲਈ EVM ਦੀ ਵਰਤੋਂ ਬੰਦ ਕੀਤੀ ਜਾ ਚੁੱਕੀ ਹੈ ਇਨ੍ਹਾਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਨੂੰ ਹੈਕ ਕੀਤੇ ਜਾਣ ਸੰਬੰਧੀ ਹਜ਼ਾਰਾਂ ਤਰਕ ਵਾਲੀਆਂ ਵੀਡੀਓ ਅਤੇ ਦਾਅਵੇ ਮਿਲ ਜਾਣਗੇ ਪਰ ਸ਼ਾਇਦ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਹੈ ਕਿ EVM ਦੇ ਵਿਰੋਧ ਵਿੱਚ ਇੰਡੀਆ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੱਡੀ ਮੁਹਿੰਮ ਵਿੱਢੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਈਵੀਐਮ ਤੇ ਰੋਕ ਲਾਉਣ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਵੱਡੇ ਲੜਾਈ ਦਾ ਵਿਗੜ ਵੱਜ ਗਿਆ ਹੈ 5 ਜਨਵਰੀ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਦੇ ਪਟਿਆਲਾ ਹਾਊਸ ਤੋਂ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਦਫ਼ਤਰ ਤੱਕ ਪੈਦਲ ਮਾਰਚ ਕੱਢਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਤੋਂ ਵੀ ਮਿਲਣ ਦਾ ਸਮਾਂ ਮੰਗਿਆ ਗਿਆ ਹੈ ਅਗਲੇ ਦਿਨ 6 ਜਨਵਰੀ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਦੇ ਜੰਤਰ ਮੰਤਰ ਵਿਖੇ ਧਰਨਾ ਲੱਗੇਗਾ इस शामिल होने ल सार् खुला सद् दे दता गया है इस बारे गल कर तो सुप्रीम कोर्ट के एडवोकेट महमूद पराचा तो सुनो कि के ईवीएम केड़े के मुल्क बंद हुई है दुनिया की कोई भी बड़ी डेमोक्रेसी और अमेरिका में नीदरलैंड में जहां ये मशीनें सबसे पहले बननी शुरू हुई जर्मनी में यूरोप के विभिन्न देशों में ई वी एम एक बार शुरू होकर बंद की गई है कि ये एक ऐसा तरीका है जिसमें धांधली होनी ही होनी है धांधली करने के चांस नहीं धांधली होनी ही होनी। अभी अभी बांग्लादेश में अगले महीने चुनाव होने वाले आप बैलेट से हमारा पड़ोसी देश डेमोक्रेटिक देश ईवीएम से चुनाव नहीं करा रहा पेपर बैलेट से चुनाव करा रहा सुप्रीम कोर्ट के वकील एडवोकेट भानु प्रताप सिंह एडवोकेट महमूद पराचा ने EVM ਨੂੰ ਦੇਸ਼ ਦੀ ਵੋਟ ਪ੍ਰਣਾਲੀ ਵਿੱਚੋਂ ਹਟਾਉਣ ਨੂੰ ਲੈ ਕੇ 6 ਜਨਵਰੀ ਤੋਂ ਨਵੀਂ ਦਿੱਲੀ ਦੇ ਜੰਤਰ ਮੰਤਰ ਉੱਤੇ ਧਰਨੇ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੈ ਸਿਰਫ ਐਲਾਨ ਹੀ ਨਹੀਂ ਇਸ ਦੇ ਲਾਮਬੰਦੀ ਲਈ ਉਹਨਾਂ ਲਗਾਤਾਰ ਮੀਟਿੰਗਾਂ ਦਾ ਸਿਲਸਿਲਾ ਵਿੱਢਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਸ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਦਾ ਉਮੀਦ ਨਾਲੋਂ ਵਧੇਰੇ ਹੰਗਾਰਾ ਮਿਲਣ ਦੇ ਦਾਅਵੇ ਕੀਤੇ ਨੇ ਐਡਵੋਕੇਟ ਪਾਨੋ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਅਤੇ ਐਡਵੋਕੇਟ ਪਰਾਚਾ ਨੇ EVM ਦੀ ਭਰੋਸੇਯੋਗਤਾ ਉੱਤੇ ਸਵਾਲ ਚੁੱਕੇ ਨੇ कि चोन कमीशन वोटा ली एम की जो इंडिया गठबंधन में अट्ठाईस पार्टियां हैं अभी उन्नीस दिसंबर को उनकी इंडिया गठबंधन की मीटिंग हुई और उसमें अट्ठाइस पार्टियों ने मिलके बाकायदा एक लेटर लिखा इलेक्शन कमीशन को और यह रिक्वेस्ट की कि जो चुनाव हो रहा है ईवीएम के माध्यम से उसमें वीवीपैट मशीन में जो पर्ची दिखती है और उसी में रह जाती है इलेक्शन कमीशन इतना करे कि वो पर्ची जो हकीकत में वोट है वो पर्ची उस वोटर को मिल जाए और उस वोट को वो एक स्वतंत्र डिब्बे में डाल दे और उसकी गिनती हो इसमें क्या गलत किया उन्होंने और इस विषय पर इंडिया गठबंधन 28 पार्टियां वो पार्टियां उनमें से कई पार्टियां केंद्र में और राज्यों में सरकार में हुकूमत रही है उनकी लेकिन इलेक्शन कमीशन की हट धर्मता देखिए और देश के संविधान और देश की जनता के प्रति उसका कर्तव्य विहून होना देखिए कि उन्हें मिलने का समय नहीं दे रहा 28 पार्टियों को मिलने का समय नहीं दे रहा उस पर चर्चा करने को तैयार नहीं है और सारे के सारे जैसे हम प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं जगह जगह प्रेस कॉन्फ्रेंस करिए और सब लोगों को बताइए छह जनवरी का आंदोलन है जंतर मंतर पर पहुंचना है बारह बजे और पांच तारीख का पांच जनवरी का शाम को चार बजे पटियाला हाउस कोर्ट जो दिल्ली में इंडिया गेट के सामने है वहां से गेट नंबर चार के सामने से इलेक्शन कमीशन तक मार्च है यही सिर्फ कहना है जागी हुई जनता के कुछ नुमाइंदे बहुत मुठ्ठी भर नुमाइंदे हम इलेक्शन कमीशन के पास पैदल चल के जाएंगे और उनसे गुजारिश करेंगे लेटर हम लिख रहे हैं उन्हें कि वो बाहर आके कुछ मशीनें हमारे हवाले कर दें जैसा वो ऑफर करते भी रहे कि ये है कि नहीं हो सकती इलेक्शन कमीशन ने यह भी और यह भी मुझे लगता है एक हिंट है उनका तो हम उनसे निवेदन ये करेंगे कि एक हमें पचास के करीब मशीनें हमें दे दें हम ऐसा नहीं करेंगे कि हम छुपा के उसको हैक करने के लिए हमारे पास बहुत सारे लोग हैं वो हम आप सब लोगों को ऐसे ही प्रेस कॉन्फ्रेंस बुलाकर वो सील कवर में हमें दे दें इलेक्शन कमीशन पचास मशीनें हम देश के अलग अलग राज्यों में जाके हर मशीन को पचास में से पचास मशीनों को जो उनकी सबसे सुरक्षित मशीने हैक करके आप लोगों को जैसे ईमानदार पत्रकारों को बुला के आपके सामने हैक करके आपके सामने उसकी मेनुपुलेशन उसकी फ्रॉड उसका फर्जीवाड़ा आपके सामने डिमॉन्स्ट्रेट करेंगे एक जायज मांग है मुझे लगता है इलेक्शन कमीशन को यह बात मान लेनी चाहिए और अगर इससे वो पीछे हटता है तो इस बात में किसी को कोई शक और शुबे की गुंजाइश ही नहीं रह जानी चाहिए कि ईवीएम एक धोखा है डेमोक्रेसी के लिए भारत के संविधान के लिए भारत देश को ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਖਤਰਾ ਅਗਰ ਕੋਈ ਹੈ ਤਾਂ EVM ਹੈ ਵਕੀਲ ਸਾਬਕਾ ਅਧਿਕਾਰੀ ਅਤੇ ਸਿਆਸੀ ਆਗੂ ਲੋਕਤੰਤਰ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਦੇ ਨਾਂ ਉਤੇ EVM ਉਤੇ ਰੋਕ ਲਾਉਣ ਦੀ ਮੰਗ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਵਿਰੋਧੀ ਧਿਰਾਂ ਅਤੇ EVM ਵਿਰੁੱਧ ਮਹਿਮ ਖੜੀ ਕਰ ਰਹੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮਿਲਣ ਦਾ ਸਮਾਂ ਨਹੀਂ ਦੇ ਰਿਹਾ ਕਾਂਗਰਸ ਵੱਲੋਂ ਜੈਰਾਮ ਰਮੇਸ਼ ਨੇ ਮੋੜ ਇੱਕ ਪੱਤਰ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਨੂੰ ਇਸ ਬਾਰੇ ਲਿਖਿਆ ਏ ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਨੇ ਮਿਲਣ ਦਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸਮਾਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਪਰ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਅਗਸਤ ਵਿੱਚ ਪੁੱਛੇ ਸਵਾਲਾਂ ਦਾ ਜਵਾਬ ਜ਼ਰੂਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਨੇ ਈਵੀਐਮ ਵਿੱਚ ਚਾਰ ਲੇਅਰ ਦੀ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਹੋਣ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਿਆਂ ਮੋੜ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਭਰੋਸੇਯੋਗ ਅਤੇ ਸੁਰੱਖਿਅਤ ਦੱਸਿਆ ਏ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਨੂੰ ਇੱਕ ਹੋਰ ਸਵਾਲ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ ਸੀ ਕਿ ਜਰਮਨੀ ਵਾਲੀਆਂ ਬੈਨ ਕੀਤੀਆਂ ਐ ਈਵੀਐਮ ਮਸ਼ੀਨਾਂ ਨਾਲੋਂ ਇੰਡੀਆ ਦੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨਿਕ ਵੋਟਿੰਗ ਮਸ਼ੀਨਾਂ ਕਿਵੇਂ ਵੱਕ ਨੇ ਤਾਂ ਇਸ ਦੇ ਜਵਾਬ ਵਿੱਚ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੁਆਰਾ ਇਹਨਾਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਦਾ ਨਿਰਮਾਣ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਸੁਰੱਖਿਅਤ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਰੜੇ ਨਿਰੀਖਣਾ ਭਾਵ ਟੈਸਟਿੰਗ ਤੋਂ ਲੰਘਣਾ ਪੈਂਦਾ ਹੈ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਮੁਤਾਬਕ ਇੰਡੀਅਨ EVM ਮਜ਼ਬੂਤ ਹੈ ਅਤੇ ਇਸ ਵਿੱਚ ਉਹ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਵਰਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜੋ ਬਿਲਕੁਲ ਵੱਕ ਹੈ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਨੇ ਵਕ ਵਕ ਸਮੇਂ ਉਤੇ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਅਤੇ ਹਾਈ ਕੋਰਟਾਂ ਦੁਆਰਾ ਏਵੀਐਮ ਦੀ ਕੀਤੀ ਗਈ ਜਾਂਚ ਅਤੇ ਚੋਣ ਕਮਿਸ਼ਨ ਉਤੇ ਪ੍ਰਗਟਾਇਆ ਭਰੋਸਾ ਦਾ ਵੀ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਹੈ ਆਖਰ ਏਵੀਐਮ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇੰਨੇ ਸ਼ੰਕੇ ਅਤੇ ਵਿਰੋਧ ਕਿਉਂ ਹਾਲ ਹੀ ਵਿੱਚ ਇਸ ਨੂੰ ਹੈਕ ਕਰਨ ਅਤੇ ਅਜਿਹਾ ਕਰਦੇ ਹੋਏ ਦਿਖਾਉਣ ਵਾਲੇ ਵੀਡੀਓ ਵੀ ਵਾਇਰਲ ਹੋਏ ਨੇ ਜੇਕਰ ਦੇਸ਼ ਅਤੇ ਦੇਸ਼ ਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਇੰਨੇ ਸ਼ੰਕੇ ਨੇ ਤਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੂੰ ਜਿਗਰਾ ਦਿਖਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਇਨ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਦੇ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰਨ ਅਤੇ 52 ਇੰਚ ਚੌੜਾ ਸੀਨਾ ਦਿਖਾਉਣ ਦਾ ਇਹ ਸਹੀ ਮੌਕਾ ਏ ਦੇਸ਼ ਦੀ ਅੱਦੀਵਾਦੀ ਜਾਣੀ 80 ਕਰੋੜ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੁਫਤ ਰਾਜ ਵੰਡਣ ਦੇਸ਼ ਦਾ ਬਹੁਪੱਖੀ ਵਿਕਾਸ ਦਰਜਣਾਂ ਕਿਸਮ ਦੀਆਂ ਲੋਕਪੱਖੀ ਸਕੀਮਾਂ ਚਲਾਉਣ ਜੀਡੀਪੀ ਉੱਪਰ ਲੈ ਜਾ ਕੇ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਦੁਨੀਆ ਦੀ ਵੱਡੀ ਤਾਕਤ ਬਣਾਉਣ ਦੇ ਦਾਅਵੇ ਕਰਨ ਵਾਲੀ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਦੀ ਐਨਡੀਏ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਹੌਸਲਾ ਦਿਖਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਇਸ ਮਹੀਨੇ ਦੀ 22 ਜਨਵਰੀ ਨੂੰ ਅਜੁੱਧਿਆ ਵਿੱਚ ਰਾਮ ਮੰਦਰ ਦਾ ਅਦੁਘਾਟਨ ਵੀ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਇਸ ਸਬਦ ਦੇ ਆਧਾਰ ਉੱਤੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਮੋਦੀ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਵਿਰੋਧੀਆਂ, ਵਕੀਲਾਂ ਅਤੇ EVM ਵਿਰੋਧੀ ਹੋਰ ਲੋਕਾਂ ਦਾ ਚੈਲੰਜ ਕਬੂਲ ਲੈਣ। ਜੇਕਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀਆਂ ਚਲਾਈਆਂ ਹੋਈਆਂ ਸਕੀਮਾਂ ਅਤੇ ਆਪਣੇ ਮਕਬੂਲੀਅਤ ਉੱਤੇ ਪੂਰਨ ਭਰੋਸਾ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਵਾਰ ਬਿਨਾ EVM ਦੇ ਲੋਕ ਸਭਾ ਚੋਣਾਂ ਕਰਵਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਸਾਰੇ ਵਿਰੋਧੀਆਂ ਦਾ ਹਮੇਸ਼ਾ ਹਮੇਸ਼ਾ ਲਈ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣ। ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਮੋਦੀ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਸਭਨਾਂ ਦਾ ਵਹਿਮ ਕੱਢ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਅਤੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਵੀ ਇਸ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਪਣਾ ਵਹਿਮ ਵੀ ਨਿਕਲ ਜਾਏਗਾ। સુપ્રીમ કોર્ટ ਦੇ ਦੋਵੇਂ ਸੀਨੀਅਰ ਵਕੀਲਾਂ ਨੇ EVM ਨੂੰ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਹਟਾਉਣ ਤੱਕ ਅੰਦੋਲਨ ਜਾਰੀ ਰੱਖਣ ਦਾ عہد ਲਿਆ ਏ ਲੋਕਾਂ ਦਾ ਭਾਰੀ ਸਮਰਥਨ ਮਿਲਣ ਦਾ ਦਾਵਾ ਕਰਦੇ ਹੋਣਾਂ ਆਖਿਆ ਕਿ ਦੇਸ਼ ਵਾਸੀ ਜਿਹੜਾ ਹੰਗਾਰਾ ਦੇ ਰਹੇ ਨੇ ਉਸ ਤੋਂ ਤੈਅ ਕਿ EVM ਹਟਵਾ ਕੇ ਹੀ ਹਟਾਂਗੇ ਨਾਲ ਹੀ ਉਹਨਾਂ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੂੰ ਖੁੱਲਾ ਚੈਲੰਜ ਕੀਤਾ ਹੈ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਮੋਦੀ ਦਾਵਾ ਕਰ ਰਹੇ ਕਿਉਂ ਦਾਵਾ ਕਰ ਰਹੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ मालूम ਹੈ EVM ਉਹਨਕੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਹੈ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਮਿਸ਼ਨ ਉਹਨਕੀ ਜੇਬ ਵਿੱਚ ਹੈ इसलिए दावा कर रहे हैं और इसलिए मैं बार बार कहता हूं मोदी जी इतना भरोसा अगर है आपको एक बार केवल एक बार 2024 का ईवीएम इनको हटा के बैलेट पेपर से कराओ मैं लिख के दे रहा हूं बीजेपी को 40 सीट नहीं मिलेंगे मोदी जी अपनी सीट जीतना भारी पड़ जाएगी और इसीलिए इन सारी चीजों को देखकर क्योंकि यह निश्चित हो चुका है ईवीएम है तो मोदी है ईवीएम है तो मोदी सरकार है भाजपा सरकार है ईवीएम खत्म भाजपा सरकार का सुपड़ा साफ ईवीएम है तो भारत नहीं बचेगा भारत की बात कर रहा हूं मैं यह देश आपका और हमारा सबका ईवीएम है तो भारत नहीं बचेगा ईवीएम है संविधान नहीं बचेगा और ईवीएम है तो देश की जनता बचेगी नहीं और अगर यह चुनाव ईवीएम से करा दिया गया 2024 का लोकसभा चुनाव इसके बाद कुछ बचना नहीं है इस देश की जनता के तमाम अधिकार खत्म कर दिए जाएंगे सड़क पर उतरो आंदोलन करो ईवीएम के खिलाफ आंदोलन करो देश को बचाओ लोकतंत्र को बचाओ संविधान को बचाओ अगर इस सबके बावजूद भी विपक्ष सड़क पर नहीं आता तो गुनहगार विपक्ष भी होगा पॉलिटिशियन पार्टी भी होंगी आज इस देश में ऐसी कोई पार्टी नहीं है जो अकेले अपने बुलबे पर जीत सकती है भारतीय जनता पार्टी को भी जितने के लिए ईवीएम चाहिए ना वो थोड़ा अकेली जीत सकती है आ, उनका अलायंस ईवीएम से है